गांव घर में कोनो इलाज उलाज करवाए गेल हॉस्पिटल में फिरता आ जाल डिस्चार्ज होके तो गांव के लखा कही मरद मानुष पूछी कथी भरले बउआ करे के अपेंडिक्स में भेले अच्छा ऑपरेशन होनु गेले हाँ हो गेले तो ठीक हो जातो लेकिन वही में जनी जात के लिखाई हे बोई ना कथी बेरले एकरा हे तो ना से कही वो जनिया आ बाप रे बाप मजो नहीं तरीका हे रौनी मरे से नु बचलाई हा पेंटिक्स फिर ले पेंटिक्स आ बाप रे बाप पेंटिक्स के बीमारी बड़ा खराब होल हे यही हमरा गांव के बगल में भल के लइका ले 20-22 बरिस के हमनी के भाई लगती है ओकर पेट में दर्द उखल हॉस्पिटल जाते रास्ते में मर गए बाप रे बाप रौनी कोई तारी माने कि ऑपरेशन करावे जाते तो रास्ते में हमरा के ऑपरेशन करा के अलै घरे ठीक रहले 5-7 दिन बुझली आ वो टाका टूट के मर गई है बहिना अब डॉक्टर कहले रही तू ठीक हो जाए लेकिन अब एकरे सोच से बीमारी खाल पियल छोड़ दी कई साला हमरो कहीं टाका टूट गेल उ डर के मारे चलता हुआ ना।